कि शास्त्र में के प्रकार के शादी बताए हे गा, के ठक शादी बताए हे, हैं? एके दू ठक ला जानत हो बोला। शास्त्र में आठ प्रकार के बिहाव बताए हे, दाई ददा। के प्रकार के? आठ प्रकार के बिहाव। एक ठक होथे वरन, एक ठक होथे परन, एक ठक होथे हरन, एक ठक होथे सरन, एक ठक होथे देव, एक ठक होथे गंधर्व, एक ठक होथे राक्षस, एक ठक होथे मरन। मरना ह घला बिहाव ए। अब एला फोर के बता कबे त बताहूं भाई। वरन, परन, हरन, सरन, देव, गंधर्व, राक्षस अउ मरन, आठ प्रकार के बिहाव। बताओ। हैं? वरन काला कहाय, पहिली राजकुमारी मन जयमाला धर के जाय, स्वयंवर होय त घूम घूम के राजा महाराजा ल देखे, अउ जेकर गला म जयमाला डालना रहे ना, जेला स्वयं पसंद करे अउ ओकरे गला म जयमाला डाल दे, वो वरन वाला बिहाव। ओकर बाद आथे एक परन। परन के मतलब का हे? परन के मतलब प्रतिज्ञा। प्रतिज्ञा वाला बिहाव होही धर्मशास्त्र में। सीता अउ राम के बिहाव तो होगा प्रतिज्ञा वाला बिहाव। राजा जनक प्रतिज्ञा नइ कर दिस जी, जो भी शंकर भगवान के धनुष में डोरी चढ़ाएगा, शंकर भगवान के धनुष को उठाएगा, वही सीता के साथ में शादी रचाएगा। महाभारत में घला करे एक झन परन, परन के मतलब होथे प्रतिज्ञा। अब प्रतिज्ञा कहाथों त तुमन सज्जन सिंह वाला झन सोच लो। द्रौपदी के बाप नइ कर दिस गा प्रतिज्ञा, मछली ऊपर में टंगा हे, घूमत हे, ओला खाल्हे डहन करही म तेल हे, तेकर छइहां देख के ऊपर डहन मछली के आँखी में बाण लगाना हे। अउ जे वो मछली ल गिरा दिही, ओकर आँखी ल बेध के, भाई, इही हे मोर बेटी द्रौपदी के साथ शादी करही, ये प्रतिज्ञा कर दी। त ये प्रतिज्ञा वाला बिहाव हे, परन वाला बिहाव, त वरन होगे, परन होगे। एक ठक होथे हरन, हरन वाला बिहाव तुमन जानत हो, हरन ला भागवत होथे नहीं ना? अई काली रुक्मणी हरन हे यार। कृष्ण भगवान ने रुक्मणी मैया का हरण किया कि नहीं किया? करिस कि नहीं वो? हाँ, रुक्मणी हरण, ये हरण वाला बिहाव। एक ठक होथे चौथा नंबर के शरण वाला बिहाव। शरण, अब शरण वाला कथे हरे, 16,100 कन्या ल भौमासुर ह कैद करके रखे रहिस। कतका झन ला? 16,100 कन्या ल कैद करके रखे रहिस भौमासुर ह, पूजहूं कहिके, एके झन खंगे रहिस। भगवान कृष्ण किस भौमासुर के वध कर दिस, अउ सबो कन्या ल जेल खाना ल छोड़ा दिस, अउ सबो झन भगवान के शरण में आगे, कन्हैया, अब हमन ल कोन बिहाव करही कन्हैया, हमर मेकअप उजड़ गे हे, कोन शादी करही, हमन तोर शरण में हन कन्हैया, ते हमन ल शादी कर ले न कन्हैया। भगवान कृष्ण सबो संग शादी करिस, त ये शरण वाला बिहाव होगे। के ठक बिहाव होगे? वरन, परन, हरन अउ शरण, चार ठक होइस नहीं? चार ठक होइस नहीं? हैं? ओकर बाद आथे एक ठक पांचवा नंबर के देव बिहाव। अउ देव बिहाव शंकर भगवान अउ पार्वती के बिहाव ला देव विवाह कहे, जेमे मंगनी जचनी बढ़िया होथे, ब्राह्मण देवता ल बलाए जाथे, साखोचार पड़थे, स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा, स्वस्ति न पूषा अरिष्टनेमि, मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजो, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय च तनोहरि। ब्राह्मण दक्षिणा ददातु, फूल अउ चावल धरोगे। त हवे गा ओकरे पास महाराज के संग राख, आर्गन बजाते हैं। अब पूंगी फल अर्पणम, अइसे नहीं कहते? इही हा देव बिहाव ए, जेमे बढ़िया मंगनी जचनी साखोचार, इही असली बिहाव ए, इही बिहाव सबके होना चाहिए। ओकर बाद आथे एक ठक गंधर्व विवाह, गंधर्व विवाह, एक कनी ऊपर कम कर दो। ओकर बाद आथे एक कनी गंधर्व विवाह, छठवां नंबर। ध्यान दो, सबसे मैं निवेदन करत हूँ। गाना नहीं, भले करूँ, कर देंगे। गंधर्व विवाह। अब गंधर्व विवाह काला कथे? दाई बाप के मन नहीं आइस, लड़की लड़का के मन आगे। एमन दुनों दुनों भगा के चल दिस मंदिर में। अब मंदिर में जाके चुटकी भर सिंदूर ल धर के ओकर माथा में से लगा देथे। तान हो गए पति पत्नी। वो तो पहली से ओकर प्रेम हे गा, हैं? पहली से प्रेम। मोबाइल में घला लिखही ओकर नाम ना, तब का लिखही, कोड वर्ड में लिखही, माय लाइफ। देख, शुरू में बड़ प्रेम आकर्षण, माय लाइफ, अउ सब अंग्रेजी का अंग्रेजी में लिखही। शादी हो गए तहन माय वाइफ, अउ घर ला अंग्रेजी में का कथे गुरुजी? होम, होम, हाउस कथे, होम घला कथे ना, है ना? पहिली लिखी my life, शादी होगे तहन my wife, एक झन लइका आगे तहन होम नंबर, अउ तीन चार झन लइका आगे तहन रोंग नंबर। ठीक है? मंदिर में चल दी, चुटकी भर सिंदूर धर के माथा में लगाइस तहन ना, हो गेन पति पत्नी कहाथे या। चुटकी भर सिंदूर लगाबे तहन पति पत्नी हो जाबे। नहीं, हम कई झन देखे, चक लंगठल अइसे काटही लड़का, चक लंगठल काटही, तर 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 खून निकलही, ओकर मांग में लेके अइसे कपड़ा ले, ये दे। ये। आजकल तो सलवार पहिने थे, काले काले। ये अइसे रही तो लड़का अंगठा कटा हे ना, अउ अइसे निकालही, अउ चक ले अइसे लगा दे। हैं? खून, खून, खून भरी मांग, मांग भरो सजना, अइसे कहा। देखे, देखे, लड़का एकर खड़े हे मंदिर के पास, लड़की एकर खड़े, चक ले अंगठा काटी, शुरू शुरू में बड़ मया, चक ले अंगठा काटी, तर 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 खून निकली। त ए लड़का ला दर्द करत होही, गुडुल, जेकर हाथ कटा हे तेला नहीं हुआ, एला दर्द करत होही नहीं, कि ओ नोनी ल दर्द करत हे। ये अंगठा काटिस तने कर हवे तो दौड़त चल दी, "ये क्या कर रहे हो तुम?" टक ले ओकर हाथ में दे, "आपको कुछ हो जाता तो?" अइसे ओकर हाथ धर के अपन, हैं? तो कहते, "अइसे का होही? ये तो अंगठा कथा तोड़ लिए, मैं अपन गर्दन कटा सकथों।" ये दे, जाने वो? त ते मोला काबर अतका चाहथस? त वो कथे, "ते मोर जान।" त दुल्हा ल का कथे जी? दुल्हा ल का शादी होत हे, का कम लिखवात होत जी? का कथे दुल्हा ल? वर, वर। वर तो कथे का। लड़की कहाथे ते मोर जान अस, त ये कहाथे ते मोर वर अस। न कन्या ल बोलत हे लड़का हा, ते मोर जान अस, त नोनी बोलत हे ते मोर वर अस। ये कहाथे जान, वो कहाथे वर, ये कहाथे जान, वो कहाथे वर, ये कहाथे जान, वो कहाथे वर, जान, वर, जान। प्रेम से बोले राधा रमन भगवान के जय हो। जानवर नो हस त का, दई बाप आशा करे 4 बजे चाउर ल तीखूं के, मंदिर में अंगठा काट के शादी कर ले भेदर्रा। नहीं, का कर? एला गंधर्व विवाह कथे। अउ सगा समाज में नहीं करथे का, रात भर ओकर बेटी ओकर बेटा जइसे बिगड़ जाथे तेला बनाथे, रात भर में हरदी पानी लगाथे अउ शादी कर देथे, नाच नुचा नाचथे रात भर ओकर मड़वा। ये रात नहीं होता है, है नहीं भाई? रद्दा ला रेंगे हला ले डेरी हा, अउ ते अकेली झन जाबे संगवारी लगा ले संगी सा। कतका अच्छा बात। आज के जमाना खराब है, अलग ददरिया लेकिन अच्छा अच्छा बात छुपे। अकेला नहीं जाना चाहिए, संगी साथी बिल्कुल लेके जाना चाहिए। हैं? सच में एक झन नहीं आते होंगे, मतलब काबर लाने? नहीं का? है जी? कतका अच्छा बात है। एला कही के बात, रद्दा ल रेंगे हला ले डेरी हाथ, अकेला झन जाबे लगा ले संगी साथ। अच्छा बात है, लेकिन ओ पार अउ कथे ते मोला समझ नहीं आय। का का कथे? ये तेंदू टीप में भैया, तेंदू गिराऊं तोर पीठ में। त भियान नहीं दिखत रे, भियान नहीं गिराते, ओकर पीठे में गिराबे। निते माखुर चिपटी हे भैया, आज मड़वा में हमर डिप्टी। वो चेपटी भर तो मत रहा तो डिप्टी दिख जाथे। अब ददरिया घला गाना हे ता, राम धरे बरछी ला काना धरे बांस। राम धरे बरछी ला काना धरे बांस। हमारी के कोई मतलब वाली हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। जाने रे लुए जुबेला लगथे। जाने रे लुए जुबेला लगथे। भगवान के मंदिर संगवारी बाबा। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। बोले राजा रामचंद्र के जय हो। एक गंधर्व विवाह हरे, अउ अदालत में होथे ना, कोर्ट मैरिज, वहू गंधर्व विवाह। सातवां नंबर के आथे ठन राक्षस बिहाव। ये राक्षस बिहाव का हे? वो कन्या के मन नहीं आ, कन्या के मन नहीं आ, अउ जबरदस्ती किडनैप करके लेगथे, वो लड़की ल खींचते खींचते लेगथे, दुष्ट आदमी। ना, पढ़े लिखे ते बेटी मन का कही, "प्लीज, प्लीज मेरे को छोड़ दीजिए, भगवान के लिए प्लीज, मैं कहती हूँ मेरे को छोड़ दीजिए, हेल्प मी, हेल्प मी।" अइसे कही, इंग्लिश, अंग्रेजी पढ़े, हिंदी पढ़े ते मन। अब मोर छत्तीसगढ़ के बेटी मन पढ़े लिखे नइ हे जादा, गांव देहात के मन, ते मन का कही छत्तीसगढ़ी म, जिकत लेगत त वो जइसे वो, ए दिल देखो नहीं देबो, ए जिकत लेगत त। छत्तीसगढ़ नी पढ़े देहात के मन, हमर गांव के मन, ते मन कइसे कहिए, जिकत लेगत, छोड़ भाई, छोड़ कसम, छोड़ ना, बिराज। नी कही। लड़की के मन नहीं हे त वो जबरदस्ती खींचत लेगत हे ना, ओला राक्षस बिहाव कथे, जे हमर भारत देश में कभू होना नहीं। एक काम करा, बड़ ज्यादा भंगार मार मारे। चल, काम करा। आखिरी माथे मरना, मरना घले फेर बिहाव हे मोर दई ददा हो। ध्यान दो आप मन, ये शादी घर हे अउ ये मरनी घर हे। शादी घर में घला चौक पुरथे, मरनी घर में घला चौक पुरे जाथे। इंचो ना भांवर किंजरथे, इंचो भांवर किंजरथे। इंचो बराती जाथे, इंचो बराती जाथे, इंचो फूल के जरूरत पड़थे, इंचो फूल के जरूरत पड़थे ना। इंचो चार झन बोहिथे, उंचो चार झन बोहिथे, इंचो चार झन बोहिथे अउ उंचो चार झन बोहिथे। बशर्ते बात इसको डोली कहते हैं, बशर्ते बात इसको डोली कहते हैं और इसको अर्थी कहते हैं, इसको अर्थी कहते हैं ना। त ये आठ प्रकार के बिहाव।